हमें कोई करो, गऊं हेंग आईगा एक हाथे, हैं? भाई, हमें किकर करो, नी तो बढ़िया हाथे आवे, सोरी रे भरोसे गऊं तो वाई दिया ने सोरी गी परी बारे। हमें फोन करे ने बुलावणी पड़ी पासी। हेलो, कुण, बेटी बोले? कोई करे री है बेटा? अरे माँ, कोई करूँ, घर रा काम करूँ, बीजो तो कोई करूँ हमें। अरे बेटा, थारे भरोसे गऊं वाया ने गऊं हेंग आईगा एक हाथीस। अरे वड़िया हाथे नी आवे बेटा, गऊं वडावा ने आई जा। अरे माँ, गऊं वडावा ने किकण आऊं, थारा पावणा नौकरी माथे जाए, वणो रे टिप्पण कुण वणाई ने दे? अरे बेटा, पावणा ने हाथे लाई दे, कोई नी, पावणा पूळा बोंदी। बेटा, गऊं वडाई ने आजा, गऊं हेंग घणा जोरदार आया है। अरे माँ, थारा पावणा ने तो मैं हाथे लाई दूं, थने ठा है, हाउजी ने होरोजी, वे उठता ही सा मोंगे, वणो ने सा रो कोप कुण दे? किकण आऊं माँ, गऊं वडावा ने मैं? अरे बेटा, हाउजी ने होरोजी ने वणो ने हाथे लाई दे, कोई नी, गऊं रा मोड़ा करी बैठा बैठा, ने थू आई जा बेटा गऊं वडावा ने। अरे माँ, थारा पावणा ने हाथे लाई दूं, ने हाउजी होरोजी ने हाथे लाई दूं, थने ठा है, टाबरिया स्कूल जाए, वणो रे टिप्पण वणाई ने कुण देई, वणो ने होमवर्क कुण कराई, ने कुण स्कूल मेली, ने कुण घरे लाई? किकण आऊं माँ, गऊं वडावा ने, थने तो हेंग ठा ईस है, कतरा कोम पड़िया घरे। अरे बेटा, मैं तो कहूँ वण टाबरियो ने तू हाथे लाई दे। अरे कोई नी तो मारे पूळा भेळा करी टाबरिया, तू लाई दे बेटा, घणा मूंगा है टाबरिया ही। अरे माँ, टाबरियो रे स्कूल में परीक्षा हाले, परीक्षा, पसे परीक्षा कुण दराई, ने स्कूल में बेवा ही नी देवे। अरे बेटा, थारे भरोसे गऊं वाया के मारो सोरी आई ने गऊं वडाई देई ने, हमें गऊं एकदम आया है, कोई करूं बेटा, मार तो कोई ये नी लागे, करूं कोई, हमें गऊं हासा आया, वड़िया हाथे आवे नी। हमें एकली बैठी हूँ, करूं कोई, घणा पूरा जावो माय गऊं आयोड़ा, हेंग आयोड़ा एक हाथे ऊबा है। बेटा, गऊं वडावा ने आई जा बेटा। अरे माँ, थार पावणो ने आवा दे, वणन पूछूं, वे केवे तो पसे मैं तो आई जाऊँ गाड़ी में बेन। बेटी थारे रे भरोसे गऊं वाया, बेटी थारे रे भरोसे गऊं, तू सगळा ही कण साथी आया, बेटी गऊं वडावणी आजा, बेटी गऊं वडावणी आजा। अरे माँ, थार पावणा आया, वणो बात करेन वणन केवे, वे केवे तो पछे मैं तो आई जाऊँ। हाँ, हाँ, दे तू पावणा ने फोन दे, वणो ने केवूं मैं तो। के अरे आई जाओ, 4 दन गऊं वडावा ने, घी सूरमो घालूं। हाँ, बोलो सासू जी, प्रणाम करूं। अरे वाह सा वाह, खुश रहो जमाई सा। अरे सासू जी, हदई हदई बेटी री याद आवे, आज पावणा री किकर याद आई है? अरे पावणो, मैं तो यूं केवूं के मारी सोरी तो आवती रे न जावती रे, थे तो कदी आवो ही कोनी। अरे थोरे नौकरी रो काम है, जण वास्ते मैं तो यूं केवूं के 4 दन आई जाओ अठे मारवाड़ी हवा खावा ने। अठे हवा पाणी रो घणो फरक पड़े। अठे आवो नी, थोरे एकदम बढ़िया यूं वे जाई, घणो घूमा रो फीलिंग लागी। ने मैं तो यूं केवूं के हमें हेंग मेळावो, अठे मारवाड़ आई जाओ घूमा ने। अरे सासू जी, मने तो हेंग ठा पड़गो, थे किकर घूमा ने बुलावो रिया हो। अरे पावणो, ठा पड़गो जणे क्यों हाउजी कोनू अतरो केवाड़ो? मैं तो केवूं आई जाओ नी 4 दन ने, मारी सोरी ने मेल दो ने, थे ही आई जाओ ने। मैं तो यूं केवूं थारे मम्मी पापा ने लाई दो ने, टाबरियो ने लाई दो। ने जको मोरे घणा गऊं आयोड़ा जको हेंग पा निवड़े ज्यू थोड़ा। हाउजी देखो, हमें मोरे घर में है कोम, हमें कोई माऊ आवी जे, ने कोई थोरी बेटी आवी जे, ने कोई टाबरियो आवी जे। मैं तो यूं केवूं के थोरे घर में वींदणी है, ने टाबरिया है, ले जावो कोनी वणो नी। अरे पावणो, एड़ी बात है के वींदणी ने ले जावीजे कोनी जामे, क्यों के वींदणी ने तो गनायतो ने कियोड़ो है ने कोल किदोड़ी है के जामे ले जाऊं कोनी, गऊं वडाऊं कोनी, मेहंदी वडाऊं कोनी, अने तो मोरे घर में राखो न घर रो काम करी तो ही घणो। जण वास्ते जमाई सा, मैं तो घणी फस्योड़ी हूँ, वींदणी ने जामे नी ले जा सकूँ। वींदणी ने जामे लेगी, वींदणी पीर जाई ने बेगी, तो पसे कोई करो? गऊं तो 4 दन रा है। अरे सासू जी, वींदणी कोनू थोड़ो थोड़ो काम कराओ, काम। के गऊं वडा बेटा, कोई नी तो थोड़ा बहुत पुळा ई भळे बोंदी ने कोई नी तो भेळा ई करी। अरे लेने तो आवो, ने टाबरियो नी लावो, पसे मोई आवो। अरे पावणा ने बेटी ने हेंग आई ने हेंगो रे हरो हर वींदणी जामपी आई ने गऊं परा वडाई तो बढ़िया होना में पीळो है। नी जणे थोने ठा है के घोड़ो दौड़े तो घोड़ा री हूंस दौड़े, हमें धकेल धकेल ने हलावो तो वो घोड़ो हला रे कोनी है पावणो। कोई करूँ, वींदणी ने ला नी सकूँ हूँ मैं। अरे सासू जी, अतरी क्यों देण करो, वड़िया करो कोनी वड़िया? अरे पोणो, वड़िया तो घणाई कर दी, वड़िया 500 रुपया लेवे, रुपया ही 500 लेवे ने वरे हाथे वरे कठे आवे है, हेंगो रे एक हाथे गऊं आईगा। जको वड़िया थे को बाकी 500, हूँ वटने जाए परा, वटने जाए परा, हेंगो रे एक हाथे गऊं आईगा, जण वास्ते सो देण है के। अरे सासू जी, आ बात है के वड़िया 500 रुपया लेवे? ओ थारी, 500 रुपया तो घणा वे जाए, अतरा थोड़ी देवीजे जको। यूं करूँ कि मैं केवूं जको मैं आई जाओ नी, मो दो जणा आई जाओ। ने थे को मम्मी पापा ने हाथे लाई दो। अरे पोणो, लाई दो जण तो न्याल कर दो थे, लाई दो, 4 दन मारे गऊं वड जाए तो मैं न्याल वे जाऊं, नीतर मैं कोई करूं, नी तो वड़िया हाथे आवे ने नी गऊं वडीजे, ने मारी पळी पळी आवटे री है। अरे सासू जी, जण मैं टिकट कराऊं के? अरे मो दो जणा आई जाओ ने दोई मारे मम्मी पापा ने वणो ने लाई दूं ने टाबरियो ने लाई दूं ने मो हेंग जणा गाड़ी में आई जाओ यूं। वाह वाह, कोई कोनी, आई जाओ, थोरे गऊं वडाई दो, पछे वडावणी पड़ी। हैं? पछे मैं बेटी जमाई ने वे कोम नी आवे, पछे कुण कोम आई? हाँ, पण अमके लाख रुपयों री बात कीधी, आवणो ज पड़ी, बेटी जमाई कोम नी आई तो कुण आई, घरे ज कोम आई के? हाँ सासू जी, मैं थाने बात कह दूँ एक, कोई के हमें मैं थो कन पया तो ले सको कोनी, वड़ी तो लो कोनी, वड़ी लो के, तो वड़िया तो दूजा घणी है, ने मैं वड़ी लो कोनी, वड़ी लो तो कई के, ओए भाई, घरा पावणा वेन वड़ियो पी लीधी, जेको मन वड़िया देवा रो कोम कोनी, ने मैं थोरे आई जाओ, ने गऊं हेंग बढ़िया ववेराई दो, पुळा बंधाई दो, ने कढ़ाई दो, ने पछे मैं मारे घरे आवो। अरे पोणो, अतरो कोम पो करो, जण तो डोकरी ने गंगा जी परी नवाड़ो थे ने, मारे गऊं वडाई दो, ने अवेराई दो, ने मैं तो न्याल वे जाऊं। हाँ सासू जी, मैं तो आई जाओ। मैं यूं कहूँ के थे थोरे वड़ियो रो पया मन देवणा कोनी, ने है के यूं कहूँ के थोरे बेटी रे 1 तोळो होनो पो कराई जो ने, जो मैं तो हेंग थोरे अवेराई ने आवो। अरे पोणो, होना रो भाव कोई, भाव हुण्यो तो कोई? अरे हाउजी, होना रो भाव मने मती बताओ, मने हेंग ठा है, थोरी बेटी ने बताओ, होना रो कोई भाव है। रोज जाऊं नौकरी माथे ने घरे आऊं पासो ने रोटी खावा ने बेऊं ने आ थोरी बेटी रोज मने तळे। मारे तो हार करावो, मारे तो हार करावो, कोई ठा दन रा कटे कटे लुगायो कने जाए ने देख देख ने आवे नवा नवा ने घरे आई ने मारो तेल पाड़े। जो मैं तो यूं केवूं कि मैं तो मारे 4 दन वटु छुट्टी ले लूं, ने हेंग घरे ही मो मारवाड़ आवो, थोरे गऊं अवेराई दो, ने वडाई दो, पुळा बंधाई दो, ने परा कढ़ावो, ने थोरे घरे लावो, ने ठोणी पा नोकावो, ने अतरो काम कर दीजो, ने 1 तोळो होनो दे दीजो, जको मारे रोज रो आराम हो जाई, ने थोरे गऊं निवड़ जाई, दोई how जमाई रा साथी कुटो खत्म हो जाई। अरे पोणो, ओ तो होनो महंगो पड़ी, 1 लाख रुपयो तोळो होनो है। 1 तोळो होनो देऊं, जण तो पछे मैं कीकर वरूं, ने गऊं पछे घरे कोई ले जाऊं। अरे सासू जी, दे दीजो कोनी हो, पछे वटके थोड़ो वे, घी ढळतो ही मूंगो में से। अरे थोरे घरी से, थोरे बेटी री से। अरे पोणो, थे ही हेंग हमजो। अरे बेटी रे तो है, बेटी रा बाप, करो कोई हो। हैं, मैं हमें आडो थोरे 1 तोळो होनो देऊं। तमारी वींदणी घरे केड़ी है ने बेटा केड़ा है, थने ठा है, कई बेटियों रे धरसे, बेटियों रे धरसे हेंग। मने कुण देवे, यूं ठा नी, वे तो आवे, सयाऊ तावड़ी नी आवे। ने मारे डोकरी रे एकले रे जीव ने साथी कूटो, अब मैं करूँ कोई? थे यूं करो पावणा, मां बेटी ने मेल दो। थो हेंगो नी आवी जाए, थो नौकरी है, मन ठा है। जको यूं करो के मां बेटी ने मेल दो। 4 दन तो थोरा बई वे रोटी करने पी गाले टाबरों तो। हाँ सासू जी, देखो मैं तो केवूं री थो बेटी ने मेल दूं। अरे थे 1 तोळो नी तो बेटी रा आधो तोळो तो ले लीजो। थो बेटी ने मेल दूं। अरे रोज री मारे परेशानी खत्म हो जाई। नी तो आज रोज मने तंग करे, मारे हार करावो, मारे हार करावो। जको अतरोक थे दे दीजो, मैं तो मारी बेटी ने मेलन तैयार हूँ। अरे पोणो, बेटी ने मेलो तो गऊं वडाई ने फांसी परी मेलूं, बढ़िया वेरो कराई ने मेलूं, बाकी होनो गेणो देणो मारे हाथ में कोनी पोणो। अरे सासू जी, बेटियों रे भरोसे गऊं नी वावणा, गऊं खुद रे बजो माथे वावणा। आप सबने वीडियो पसंद आवे तो लाइक करजो, सब्सक्राइब करजो, आगे आगे शेयर करजो।